जी, आपकी तबीयत किसी है इब? दवाई दुई टाइम पे ले लियो। और आज तो मन्ने वार होगी। सोनिया, या बीमारी तै बेरा ना कद पैंडा छूटेगा। और कई बार सोचूं, भगवान ने ये किसे दिन दिखा दिए। अजी, हर बीमारी सै, आती जाती रहा करे, आप ठीक हो जाओगे, बस आप टाइम पे दवाई ल्यो और घणा टेंशन ना लिया करो इस बारे में। ठीक सै, अपना ध्यान रख्या कर। ठीक है जी, और हालियो डुलियो भी ना ज्यादा, आपकी कड़ में पहले ए दर्द सै। हाँ, अब तो दवाई भी खत्म होण हो रही है। कोई ना, आज की तो शायद रह रही है, कल मैं ले आऊंगी। एक बात तो ध्यान में आ गई मेरे, सोनिया, यो तेरा एहसान मैं क्यूकर तारूंगा? और मैं तो नू सोचूं, जो तेरी सरकारी नौकरी नहीं होती, तो इस घर का के होता, मेरा के होता? जी, एहसान की के बात सै? और मैं सरकारी नौकरी लाग रही हूँ, प्राइवेट थोड़ी ना लाग रही हूँ। जब मैं मजबूरी में काम ना आई, तो मेरी पढ़ाई लिखाई का के फायदा? और मैं लेट होण लाग रही सूं, घणा मत सोचो इस बारे में। औरत माँ का रूप हो सै, जो बालकपण तै लेके और बालक के बड्डे होण ताईं उसने पाले पोसे सै, और बहू बन के लक्ष्मी रूप में आवे सै और घर का गुजारा करे सै। बात तो सही है जी। लुगाई ने तो सारी तरह की सोचनी चाहिए, घर परिवार भी संभाले है और बाहर भी। पर आप चिंता ना करो, आप ठीक हो जाओगे जल्दी। Our new माड़ा मन मत ना करो। सोनिया, मैं तो नू सोचूं, जे तू मेरी जिंदगी में नहीं होती तो मेरा के होता, हैं? कोई ना जी, टाइम तै रोटी खा लियो, मैं माँ ने कह जाऊंगी। और आप आराम करो, ठीक है? माँ, माँ। हाँ बेटा। माँ। के कहती? मैं लेट हो गई आज, और मैं जाऊँ सूं। अच्छा बेटा, ध्यान तै जाइए। हाँ, ध्यान तै जाऊंगी ना, दवाई दे दियो, याद ना रहे इनके। ठीक सै बेटा, मैं ध्यान रखूंगी। ठीक है। तू भी ध्यान तै जाइए। ठीक है माँ। मनीषा, वो लत्ते मैंने भे राखे हैं, वो धो दिए वे। और ना नया सूट सै, उसने अलग तै काढ दिए ना, खराब हो जाएगा। ठीक सै। फोड़ दी राम ने तो मेरा करम, मेरा तो करम में झाड़ू ही लिखी सै। पढ़ तो मैं भी घणी रही हूँ, पूरी 12 कर रही हूँ। और महारानी के लत्ते और धो दो, ड्राई क्लीन न कर दियो तेरे नए सूट के। फुट्टी किस्मत मेरी, मैडम तड़के जा है बैग टांग के और अंधेरा के बड़ै है। मैं तो नौकरानी बना दी इनने, सारा दिन धंधा पिट्टी जाऊं इनका घर का। माँ, हाय मरगी, आण दे आज उसने, आज तो आर पार ही सौदा होगा। हे भगवान, कनपटा पाटे। मनीषा। आगे। के हो गया तेरा? होना के था, सारा दिन गधे की तरियां इस घर में धंधा पिटण लाग रही। वा महारानी तो सवेरे चल जा है बैग टांग के और रात न बड़ै है, उसने क्यां की चिंता है। और ऊपर तै उसके सूट ड्राई क्लीन की तरियां धो दियो, न्यारे काढ दियो, निरे डोंडरे रचण लाग गी वा। अच्छा, तू आज भाभी के लड़ी है? ना जी ना, मैं नहीं लड़ी किसे तै भी। मन्ने तो सीधी आप तै एक ए बात करनी है कि मैं भी नौकरी करूंगी। तेरा दिमाग ठीक सै? के ओली सोली बोल रहा है तू? नौकरी मैं करण लाग रहा हूँ ना, कोई जरूरत कोनी तन्ने घर तै बाहर जाण की। आप अपनी जगह करो हो, मैं भी तो पढ़ रही हूँ, पूरी 12 पढ़ रही हूँ और अच्छे नंबरां तै पास हो रही हूँ। और मन्ने आज अखबार में ऐड देखी थी, वा ऐड की नौकरी पक्की सै, रिसेप्शनिस्ट की जॉब है और मैं वाए करूंगी। तेरा दिमाग में फर्क सै के, हैं? भाभी वा नौकरी करे सै, अर तू उठा के झोला चली जाएगी, घर का काम कौन करेगा? माँ इस बुढ़ापा में काम करेगी, अच्छी लागेगी? वो फिर थम देखो ना, मैं घर का सारा काम क्यों करूं? के बात होगी? भाभी कमाण लाग रही अर मैं कमाण लाग रहा। ना, मन्ने भी अपनी नौकरी करनी है, मेरी भी बहुत सी जरूरत है नौकरी की। मनीषा, ये तिरिया चलत्तर अच्छे नहीं होया करें। इब्बे भी मैं तिरिया चलत्तर करूँ हूँ, सारा दिन तो घर का धंधा करूँ और शाम नै आए पीछे ये बात सुनूं मैं थारी। सही है। भाई, अच्छी धर्म संकट में जानते सही भाई। सीधी बात नू है, मानोगे तो ठीक, नहीं मैं चली जाऊंगी अपणा घरां और मेरे ते बेशक तलाक दे दियो, मन्ने कोई जरूरत कोनी। ठीक सै, मैं माँ तै बात करूंगा। हाँ, बेशक कर लियो जी माँ तै बात। अरे, इब नू सिर ना बांध के पड़े, चा चू बना दे किमे। गोली पाणी ल्या दो, गोली पाणी लेकर फेर उठूंगी। इब्बे भी नू तरस कोनी कि मैं बीमार हो रही हूँ। सो जा तू। अच्छे जन्म मरण में आए भाई। मैं बताऊंगी भी नहीं, इन्हें फ्री फोकट की नौकरानी तैयारी थी। ये पटेगा बेरा, काचे काट मनीषा। ले बेटा, दवाई ले ले, बैठे हो। माँ, ये किसे दिन आगे, सेवा पाणी तो मन्ने करनी चाहिए। कोई बात ना बेटा, ठीक हो जाएगा, तू है ना सेवा पाणी करेगा। बैठ जा, लेट जा, लेट जा। सिर दाब दूं? ना, ना। माँ, मर गया मैं तो। माँ, ये किसे दिन दिखा दिए भगवान ने। इस बुढ़ापे में सेवा तो मन्ने करनी चाहिए तेरी। तू मेरी सेवा करण लाग रही है। बेटा। किसे निरभाग भगवान। ये तो तू है ना सेवा करया करता मेरी। अर ठीक हो जाएगा, फिर तू सेवा कर लिए। भाई। हाँ बेटा। तबीयत ठीक सै भाई? हाँ मामा, ठीक सै। दवाई ले ली के? ले ली है बेटा, एक मैंने। माँ, मन्ने एक बात करनी तेरे तै। हाँ बेटा, बोल, के बात करनी सै? माँ, के बोलूं, मेरा तो मुंह ही ना पाटता। बेटा, इसी के बात होगी जो तू बता भी ना सकता? माँ, तेरे लिए बोहड़िया नौकरी करण की कह सै। नौकरी? अरे, वा सोनिया करण लाग रही नौकरी। बेटा, वा भी नौकरी करण लाग गई, तो मैं घर का काम क्यूकर करूंगी? मेरे तो गोड्डे पहले जवाब दे रहे हैं। देख बेटा, मेरे तो घर का काम ना बणे, और ऊपर ते यो बड्डा बेटा बीमार रहा। बता, इब तू हो बता। माँ, मन्ने सारी बातां का बेरा है, अर मन्ने खूब आच्छी ढाल समझाया उसते, पर मानती कोन्या। नू कह, चाहे तो नौकरी करूंगी, अर चाहे नहीं नौकरी करण दोगे तो मैं तलाक दे के जाऊंगी। बेटा। अब मैं तलाक देवेगी, उन्हें दाव धमका खोड़ लगा दे। अरे नू क्यूकर नौकरी करेगी वा? ये सोनिया भी नौकरी करे, या भी नौकरी पर चली जा। ये माँ इस बुढ़ापे में अपना ध्यान रखेगी, मेरा ध्यान रखेगी, और घर का काम भी करना पड़े भाई, ना भी नहीं। भाई, मैं तो लाठी भीत बिचाले फंस गया, मैं के करूं? ना भाई, दाव समझा उसने, ना माने तो डरा के धमका के, कोई नौकरी ना करनी है। और क्यां की नौकरी करेगी? माँ, वो अखबार में देखी होगी उसने ऐड, रिसेप्शनिस्ट की नौकरी है कोई। उड़े जाऊंगी, उड़े नौकरी। ना भाई, ये गंदी नौकरी हो सै। बेटा, ये अखबार आले तो नुआ काढ दिया रे नौकरी, नरे झूठे हो हैं ये। अब देख, बड्डी बहू जान लाग रही, तेरी भाभी जान लाग रही, इसी इसी नौकरी हो तो हम सोचां भी के मैं। ठीक है माँ, घर में किसी चीज की कमी है ना भाई। भाई, मन्ने सारी ढाल समझा के देख ली, जब नहीं मानी तो यो तो मेरा घर उजड़ जाएगा। कि मैं के करूं? माँ। बेटा, कि मेरे कहना भी देख लो, मेरे तो गोड्डे कति जवाब दे रहे हैं। जब तू उसका ये समझा भी सके माँ उसने। भाई, बेटा, तो खूब समझाई है। अरे जब तू ना मानती उसका दाव समझा भाई उन्हें। अरे सोनिया जान लाग रही नौकरी, या भी नौकरी चली जाए। माँ इब अपने आप ने संभालेगी, मन्ने संभालेगी, घर का काम संभालेगी भाई। के समझाऊं? नू कह्या करें, बाल हठ, राज हठ अर तिरिया हठ, इनका आगे किसे की नहीं चाल्या करे। अर वा ली तिरिया हठ पे, रे वा तो कति नहीं मानती। बेटा बता दी ना, नौकरी नहीं करनी तो नहीं करनी। हाँ। क्यूकर भी उसने समझा दे, बस समझा। अच्छा, या ही कसर रह गई थी, मरवा और दो, मन्ने पिटवा दो, म्हारा घर उजड़वा दो। रुक जा, भाई बैठा, शरमा ले किमे। के भाई बैठा है, सुनने लाग रही थी मैं तेरे भाई की भी, 12वीं में फेल सै, पूरे 80% नंबर आ रहे 12वीं में मेरे। ठीक सै, 80% आ रहे हैं, बाकी वा नौकरी अच्छी कोन्या। हाँ, थारी बहू तो जो नौकरी करे वे सारी बढ़िया, और हम जो नौकरी करां वे सारी खराब। ए बेटी, इसमें थारा म्हारा के हो गया? वा भी तो कमा के इस घर में तो ल्यावे सै, और सब पे लाग गए बेटा वो। थमने तो फ्री फोकट की नौकरानी मिल रही सै, वा करे तो सारी बात बढ़िया, और मैं करूँ तो बेकार, फिर सब बीमार हो जा है, सबका काम रुक जा है। मैं तेरे मुंह पे तमाच मारूंगा, के औली सौली बोल रहा है तू? अरे बेटा, नू ना कहा करे, या मान जाएगी। बेटा देख, मेरे कहना भी देख ले, इस बेटे कहना देख तू, यो बीमार हो रहा है, मैं भी गोड्डा तै लाचार हो रही हूँ। बेटा, मैं घर का काम क्यूकर करूँगी? कम तै कम म्हारे कानी देख के तो सोच ले। अरे यो जो कह है, गलत थोड़ा ना कह, वा नौकरी आच्छी कोना होगी बेटा, जब तक कह है। अर बड्डे तो देख तेरी भलाई ही सोचेंगे। नहीं, इस घर में मैं ब्याह के आ रही हूँ के, वा ब्याह के कोनी आ रही के? वा थारा बारे में कोनी सोच सके, काम धंधा वा कोनी कर सके? और म्हारे बीच में कदे आज तक भी रोळा नहीं था, और बेरा ना के कान भर दिया, आज यो मेरे कानी हाथ छामै है। कान मेरे कोनी, तेरे फूक लाग रही सै। अर या लिकड़ जाएगी। भाभी करे सै, बढ़िया नौकरी करे सै, इसे तो अफसर लागेगी। सरकारी नौकरी लाग रही सै, कह तो वा छुटवा जा, हैं? भाई, इसका बाहर की फूक लाग रही है। मैंने थारे तै बताई थी ना, मैंने उनते बात कर राखी है, और मैं काल तै नौकरी पे जाऊंगी। और इब ये जाणे और आपका काम जाणे। तू लिकड़ के देख घर तै, तेरे गत्ते नहीं छांग दूं तो। थम छांग के दिखाइयो, और जब नहीं नौकरी करने दोगे ना, मैं मेरे घरां चली जाऊंगी। बेटा। माँ, के हो रहा है यो? लड़ाई क्यां तै माच रही है? कुछ ना बेटा, बस आ गई तू? हाँ। आ गई महारानी, बाहर घूम घाम के, कह के न्यू, अक मेरा नया सूट सै, न्यू धो दियो, ड्राई क्लीन कर दियो इसका सूटां का। मैं नौकरानी सूं के इस घर की? मैं बहू कोनी के? आए बेबे, तू न्यू क्यां तै बोलै सै? अर जब मेरा ब्याह होया था ना, जब की नौकरी लाग रही हूँ मैं तो। हाँ, ये मेरे बोलण में भी कमी दिखण लागी थामने। सारा दिन तो थारा धंधा पिटूं, अर मैं बोलूं भी गलत सूं। वाह, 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 वाह। आए जीजी, घर के काम तो करने पड़ेंगे। माँ एकली क्यूकर इतना काम संभालेगी? और मैं बाहर नौकरी करण लाग रही, पीसा भी तो घर में कमा के ले आऊं हूँ। फिर बेबे, मैं भी नौकरी करूंगी, ठीक सै ना? मेरी बात सुन बढ़िया, घर का बढ़िया गुजारा हो रहा है। क्या करे, बंधी बुआरी अच्छी होया करे। यार, इसी मत बताओ। बहुत मेहनत करके मेरी माँ ने और मन्ने, माँ ने हाड गाळे सैं जब यो घर बस्या है। घर का नाश मत करो। अच्छा, इब या जिम्मेवारी भी मेरी है, या भारी भी मैं बांध के रखूं? मन्ने थारे तै सारां तै कह दी ना, मैं नौकरी करूंगी तो करूंगी। थम थारा देख लियो कुण काम करेगा, कुण नहीं। माँ, या किसी बात करे सै? हथेली पे धरी है के नौकरी? नौकरी करनी आज के टाइम में हंसी खेल सै के? नुए थोड़ी ना धरी है। अर किसने बका दी या नौकरी करूंगी? बेटा, हम तो जाणां हां, पर बेरा ना इसकी बुद्धि पे पत्थर कब पड़ गए। या तो नौकरी की रट लगा रही सै, मैं नौकरी करूंगी, नौकरी करूंगी। बता। अरे माँ, जब दोनों नौकरी करण लागे, तो तू उस घर ने क्यूकर संभालेगी? बेटा। ये बात मैंने समझा दी वो। बाकी घर में शांति अच्छी चीज हो है, ना मानती तो खाण दो धक्के, दो चार दिन में आप आ लेगी। कोई ना माँ, बेरा लाग जाएगा। हाँ। बाहर के जाणा हंसी खेल थोड़ी ना है, हर चीज देखनी पड़े है। देख बेटा, तू भी रोला मतना करिए, काम करणा सै मैं कर लूंगी दुखी सुखी होकर नै, पर थम वही बात सै, बंधी बुआरी बहुत अच्छी रहा करे। बेटा, इब सै कड़ में आराम के मैं? हाँ माँ, इब तो उठूं बैठूं सूं ना, जब थोड़ा दर्द हो, बाकी हो जाएगा ठीक। हाँ बेटा, इब तावले ठीक हो जाएगा। इब दवाई नुए लेता रहिए टाइम पर। बेटा, इस बहू ने करी अपनी मन की है। आज पूरे 10 दिन हो गए इसने नौकरी पर जाते। माँ, जिद्दी सै यार, बाकी घर में शांति रहनी चाहिए। जै इसके नौकरी करे तो घर में शांति बणे ना, अच्छी बात सै। माँ, या बात मन्ने कहनी तो ना चाहिए, पर इतने साल हो गए, मैं भी तो नौकरी करूँ हूँ। इसी कौन सी नौकरी होगी जिसकी एतवार ने भी छुट्टी ना होती? बेटा, समझां तो हम भी सारी सां, पर करां के, मजबूरी सै म्हारी भी। देख माँ, प्राइवेट नौकरी करे सै या, अर मन्ने तो यो ठीक ना लागता। थम इसका पता क्यों ना करते, या जा कित सै? बेटा, यो काम तो मनोज अच्छा लागे करता, म्हारे तो हाथ बंध रहे सैं। आगे तो ठावै खुद उघाड़ा, पाछे तो ठावै खुद उघाड़ा, या कुछ नौकरी नाकरी ना। जी माँ, ठीक है वैसे, आपने उनसे बात करनी चाहिए। अर माँ सारी हाण दुखी होई रहे। मन्ने एतवार का टाइम मिले जिसा उनका ऐसा काम तो करवा दी। ए बेटी, तू तो मेरे बारे में सारी सोचे सै, पर या ए बहू बेरा ना किसी आगी। माँ। मेरे कहना देखती ना, कोई इसके कहना देखती ना। माँ, वो गधी आले ढाई दिन सैं, ये आ रहे सैं। पर सोनिया, कहे का कोई फायदा नहीं। मनोज तै भी समझा ली। मनोज का जी कर रहा है कि भाई उसकी बीरबानी नौकरी करे, वो तो कराएगी। ना रे, मनोज का तो कित जी करे है। तू उस दिन देखा नहीं था, कितना छो मारा था वो भी उसने। अरे वो भी फंस रहा सै बेटा। ए माँ, तन्ने ना बेरा। इब या सोनिया मेरे गेले जिद करण आ जा। के कई पाछे समझा तो उसने समझ जा है, और वा तो समझणा ही नहीं चाहती क्या चीज ने। जी, एक बात बताओ, वो सरकारी नौकरी तो क्यूकर छोड़ देगा? और उसकी तो प्राइवेट सै, एतवार ने भी छुट्टी ना। हम देख तो लो जाके, आखिर में किसी नौकरी करेगा। सोनिया, वा नहीं माने किसी की भी। माँ, वो कहा करें ना, गधी आले ढाई दिन, इसमें गधी आले ढाई दिन आ रहे हैं। और हम तो कह भी ना सकते, कहो तो मनोज कहो है, जो उसकी मानना है, लेकिन वा तो समझणा ही नहीं चाहती ना। मेरे आगे या ना बोलती सोनिया। बेटा, मनोज भी तो छो में आ रहा था, मनोज की राजी कोना बेटा, तू समझा कर। ए माँ, तू तो भोली रहेगी। वो जे दाऊं समझावे ना और पूरी लगाम राखे उस पर, उसकी के मजाल वो घर तै बाहर लिकड़ जा। बेटा, वा मानती भी तो कोना ना किसे की। माँ, आसार ठीक नहीं सै। यो घर बहुत मेहनत तै तैयार करया था, तन्नै अपनी जिंदगी गाळ दी इस घर में। अर वा काल की आई ओड़ इस घर की इज्जत नहीं। बाबा, कोई तो समझता बाहर सै। बेटा, मनोज की भी मजबूरी ए सै। माँ, इस घर खातर तन्नै अपने हाड गाळ दिए, पूरी जिंदगी ला दी। और आज यो घर बिगड़ता दिखे, मन्नै आसार अच्छे नहीं लगते। आइए सर, आइए, अंदर आइए। चलो, चलो, चलो। वो कौन आ गया? नमस्ते। जहाँ मैं काम करती हूँ ना, वहाँ के बॉस है ये। चलो सर, अंदर चलें। चलो। देखा माँ, तै तो कहूँ थी ना, इसके लक्षण ठीक कोन्या। घर नै बॉस नै ले आई, अर नू ले कौन लेके जाया कर, बता। बेटा, मन्नै भी कुछ अच्छा तो ना लाग्या, या तो भीतर लेके बड़गी। 10 साल हो गए इसने नौकरी करते, इसके गैल तो कोई ऊँ भी लेडी ना आई, कोई इसके स्टाफ की। अरे मर्द माणस ना। ना कटाओगी या एक दिन, ना कटाओगी या। ओए डट जा, लठ ल्या, लठ जितना बाज, मैं जरा फोन करूँ। बेटा तू ना माँ। तू घणी टेंशन ना ले। आप घणी टेंशन ना लो, पहला ही बीमारी तो ठीक होए हो थोड़े से। हेलो मनोज, अरे तू घर आ, तेरे तै बात करनी है। भाई, मैं ड्यूटी करूंगा, घर के रोले सो जाऊं, क्या हो गया इसे? अरे ड्यूटी हो रही सै। अरे इज्जत का नाश हो लिया, तू ड्यूटी करे, घर आ जा चुप चला। आइए सर, आइए। सर, आप बैठिए, मैं आपके लिए कोल्ड ड्रिंक लेके आती हूँ। ओके। हाँ। अरे सर, आप यहाँ क्यों बैठ गए? आप यहाँ बैठिए ना। ना, ना, ठीक हूँ मैं, यहीं ठीक हूँ। ओके, ओके। ये लो, कोल्ड ड्रिंक लीजिए आप। लीजिए सर। एक बात तो है सर। जी। सर, आप है ना, बस मेरी यूं ही हेल्प करते रहो। आपने बहुत बड़े जंजाल से निकाला है मुझे। अरे, तेरे काम इतना अच्छा करती है तू, इसी तरह से अगर लगन और मेहनत से काम करती रही ना, बहुत जल्दी है ना, तेरा प्रमोशन करा दूंगा। सर, जब मैं यहाँ रहती थी ना, मुझे तो इन लोगों ने घर की नौकरानी बना दिया था। सारा दिन काम, काम, काम। कोई ऐसा है ना निशा, पहल के लिए तो एक बार तो खुद ने कदम निकालना ही पड़ते हैं, ठीक है? बाकी कामयाबी अपने ऊपर काम पे निर्भर करती है। जैसा आप लगन से काम कर रही हो ना, वाकई मुझे तो भरोसा है, एक दिन बहुत ऊपर जाएगी तू। सर, मुझे तो है ना, बस आपका ही सहारा है। मनीषा, चिंता मत कर, देख, मैं तेरी पूरी हेल्प करता हूँ। बहुत जल्दी है ना, तेरा प्रमोशन कराता हूँ। ये तो सारा काम मैं कर दूंगी। आज तो बॉस खुश हो जाएंगे। के करण लाग रही तू यो? अरे, आज आप इतनी जल्दी किस तरह आ गए? मैं तो ठीक जल्दी आ गया, पर तन्ने के नाचन सा रखा करणा है? के कर दिया? कौन था वो मलंग? अर सीधा तू भीतर लेके बड़ गई उसने। मलंग? अच्छा, वो तो मेरी कंपनी का बॉस था। बॉस था? पर वो आड़े के कर था बेडरूम में? आपने क्यूकर बेरा पाट्या? मन्ने जो करियो बेरा पाट्या हो, पर तेरे लक्षण मन्ने ठीक नहीं लागदे हैं। मेरी बात सुन, मैंने घर तै ऊपर होके तेरी नौकरी यहाँ पर राखी है, अर तू ये गुल खिलाओगी, मन्ने उम्मीद नहीं थी मनीषा तेरे ते या। श्याणा, मैं तेरी गर्दन कदे ना कटण दूं, अर ये तो चाहवै है मेरा घर उजड़ जा। के बेरा के के झूठे सुच्चे इल्जाम लाए हैं थारे आगे। यो मेरा बॉस था, अर आज न्यू ही घर में आगे तै लिकड़ै था, तो मन्ने कह दी मैं, चल लो जी। हाँ, तो फेर आ गया था बॉस, बाहर भी बात हो सके थी, भीतर के करा था वो, मैं सारी जाणू, सारी समझू मैं। बाहर बिठांदी तो ये के बेरा बॉस के के कान भरर अर मेरी नौकरी चली जार। अर मन्ने बॉस सही सेट कर रख्या, सारी मेरी माने है। अर थोड़े दिनां में मेरी प्रमोशन भी हो जाएगी। हैं? हाँ। प्रमोशन? और के? अर तमने बेरा है, भाभी की कमाई अपने के काम आई, ये तो अपना बालक पालेंगे। आप भी कमाओ हो, मैं भी कमाऊं, अपने ठाठ तै रहवांगे। इनकी बातां में ना आया करो, ये निरे घर खराब करण के हैं। देख मनीषा, मन्ने तेरे पर पूरा विश्वास है, जो तू करेगी ठीक करेगी, पर इसा काम ना करिए जिसतै मन्ने लोगां आगे लिकड़दे आणी भी शर्म आवे। ना ना, आप चिंता ना करो, आप नौ हाथ की सोड़ में सो, मैं कदी इसा कोई गलत काम कोन करूं। इब आप कहो तो मैं गरम गरम रोटी ले आऊं? हाँ, ले आ। ठीक। भूख भी लाग रही जोर की। सर, मन्ने आपते एक बात करनी है। हाँ, बोलो। मैं आपते प्यार करूँ हूँ और शादी करना चाहूँ हूँ। पागल होगी के तू? की सोच रही है तू? क्यों, के कमी है मेरे में? और आप भी मन्ने पसंद करो हो। अरे बावली, पसंद करने का मतलब यो नहीं है। तू मेरे लड़की की उम्र की है, तू ये बता, तने ये सोची क्या? और हंस के बोलना और ये सारा, ये तो मेरी पूरी कंपनी में हर वर्कर के साथ है। पर्सनली मैं आपको ज्यादा काम दे रहा था, आपका प्रमोशन के लिए बोल रहा था ना, तो सिर्फ आपका काम देख के कि आप बहुत लगन और मेहनत से काम कर रहे हो। मुझे नहीं पता था तेरे दिमाग में इतने गंदे विचार कैसे आ गए। मतलब, जो मैंने सोचा वो सब गलत था? तू बावली हो रही के? अरे, तू मेरे लड़के की उम्र की है, क्या सोच रही है तू? अरे, मैंने तो तेरे को काम ये सोच के दिया था कि तुझे काम की जरूरत है। जैसा तुमने अच्छा काम कंपनी में किया ना, इससे इम्प्रेस होकर के मैंने तो तुम्हारा नाम रिकमेंड किया था प्रमोशन के लिए। अरे, कैसे विचार हैं तेरे? सर, मन्ने कोनी बेरा, अगर मैं ब्याह करूंगी तो मैं आप तै करूंगी। एक काम कर, भूल जा इस बात को, ठीक है ना? और कल से मेरी कंपनी में नजर मत आना। अभी उतर जा गाड़ी से। सर, आप मेरे साथ इतना गलत क्यों कर रहे हो? आप मेरी फीलिंग ही नहीं समझ रहे हो। सर, मैं आपसे बहुत ज्यादा प्यार करती हूँ। पागल है तू, तेरा दिमाग खराब हो गया? क्या समझती है तू मेरे को? ऐसे कर, खिड़की खोल और गाड़ी से बाहर हो। और सर। कल से है ना, ऑफिस में दिखाई मत देना मेरे को। मेरी बात तो सुनो सर। आउट! पागल, कैसी लड़की है ये? अरे, मेरी एज को देखो, अपनी एज को देखो। मैं तो ये समझ रहा था अच्छे घर की लड़की है, अच्छा काम कर रही है। पता नहीं, अरे, कैसे कैसे आ जाते हैं। भाई, इब तो किमे तबीयत में सुधार लग गया। अरे, तबीयत तो देखी जाएगी, ये तो ठीक हो जाएगी, और ना होगी वा भी देखी जाएगी। बाकी तू है ना, मनीषा ने समझा, या कोई नौकरी ना होती भाई, और लुगाई की घणी सी ना मान्या करे, समझा? भाई। इसी बढ़िया नौकरी होती तो मैं कह देता, कह दे तेरी भाभी पढ़ी लिखी सी ना। आज लग होया के आराम? हाँ, हो रहा है आराम। मैं नू कहूँ था सोनिया। हाँ। तन्ने 10 साल हो गए नौकरी करते, 10 साल में कोई तेरे गैल की कोई लुगाई भी नहीं आई घरां। और यार, वो मर्द माणस ने लेके इस घर में, भीतर बेड में। भाई, तेरी पुराणी सोच सै, वो आजकल के हैं ये। सोच पुराणी सै, वो बढ़िया लाग्या करेगी। भाभी, इसी उसी कोई बात कोन थी, मैं बतला लिया था उसने। अच्छा। तो बतला लिया तो ठीक है। बतला लिया था, ठीक है। या जल्दी क्यूकर आएगी? माँ, मैं आज के बाद नौकरी पर ना जाऊं। बेटा, क्या हो गया? देख, तू जो तेरे भीतर में ना नौकरी करण की, तो तू नौकरी कर ले। घर का काम तो मैं कर लूंगी। ना माँ, मन्ने माफ कर दे, मैं के बेरा किन बातां में चढ़ गई, मेरे ते गलती होगी माँ, मैं ना जाऊँ नौकरी पे। बेटी, तू म्हारी किसी बात का बुरा मान कर नौकरी छोड़ती हो तो बेटा देख, बुरा मत मानिए, तू अपनी इच्छा पूरी कर। के हो गया? नौकरी कर ले तू। बखत क्यूकर आ गई तू? के हो गया माँ? बस बेबे, मन्ने कोनी, नौकरी कोनी करनी, मैं माँ ने यही बात कहूँ थी। इब या नाटै है बेटा कि मैं नौकरी ना करूं। अच्छी बात सै ना माँ, हैं? इस बात ने हम सारे कहा करते, इब इसको वो बात समझ में आगी। देख बेटी, तू नौकरी करे है, ठीक है, लेकिन गैर मर्द म्हारे घर में आके बड़ै है, भीतर लेके जा तू उसने, ये बात बर्दाश्त कोना हुआ बेटी। माँ, मेरे ते गलती होगी माँ, आगे ते ना करूँ, मन्ने कोनी इतना ज्ञान। हाँ माँ, या बस यो बहकावे में आके या जलते हुए इसके प्रति थोड़ी जलन पैदा कर ली होगी इसने अपने भीतर, अर ज्यां तै नौकरी के चक्कर में पड़ गई। देख मेरी बात सुन मनीषा, या तेरी बड्डी भाण बराबर है, तेरी जिठानी कोन्या। अर भाई तेरी भलाई की बात करें, जब तू पढ़ी लिखी तो तू सरकारी की तैयारी कर। बेबे, एक बात बता, घर का काम भी तो काम में सै, हैं? मैं बाहर ने संभालण लाग रही, तू घर ने संभालण लाग रही, कोई छोटी बात है के? ना बेबे, आगे तो मैं घर का ही काम संभालूंगी और तू ठाठ तै अपने नौकरी पे जाइए। तन्ने भी मेरी वजह ते 7 दिन हो गए छुट्टी मार रखी है। देख बेटी, मैं तन्ने कहूँ, जब तन्ने नौकरी करनी है तो तू सरकारी नौकरी के फार्म भर, आगे पढ़ ले, हम पैसा लगावांगे। पर बेटा, ये प्राइवेट नौकरी, छोटी मोटी नौकरी करे है, हमने अच्छी कोना लागती बेटी। ना माँ, जब हम दोनों ही सरकारी नौकरी लागी तो फिर तेरी सेवा कुण करेगा? मेरा तो आदमी लाग रहा माँ, मैं कोनी करूँ, मैं बस तेरी सेवा करूंगी। यार, मेरे पे गलती होगी, मन्ने माफ कर दो सारे। कोई ना। अरे कोई ना, माफ के, इतना खून कर रखे थे। इब तेरे समझ आ गया है, बड़ी बात सै। हाँ, तड़के का भूल्या जो सांझ ने भी आ जा ना, तो ना भूल्या नहीं कहते। देख्या भाई तुमने किस तरीके से, अरे ढाल का यो परिवार नहीं, बल्कि हमारे हरियाणा में, हमारे भारतवर्ष में हजारों परिवार हैं जो दिरानी जेठानी आपस में एक दूसरे के कॉम्प्लेक्स में आ जावे हैं कि भई या तो नौकरी करे है, मैं नौकरी ना लाग रही। लेकिन ऐसा नहीं है, जो नौकरी नहीं लाग रहा, जो घर का काम करेगी, वो सब तै बड़ी नौकरी है। अरे बुढ़िया की सेवा करेगी, आशीष देगी, है ना? तो सभी बहन और भाइयों से मेरी हाथ जोड़ के विनती है, घर में जिस ढाल अपने सुथरी ढाल गुजारा होना है, जिस चीज में शांति रहती हो, घर ना बिगड़े, वो काम करते हैं। जय हरियाणा। जय हरियाणा।